5 तोला एक छटांग, 16 छटांग का 1 सेर, 40 सेर का 1 मण। ये थी तोल की इकाई पहले। हाँ। अच्छा, अच्छा। तो खसखस नै भूल गया पंडित जी, जान कहें ये। तोल की छोटी याद आ गया फिर। तोल की इकाई। हाँ। तोल की एक छोटी पुरानी इकाई खसखस। अच्छा। सरसम का दाना कही हो, इसते भी हल्की। अच्छा, अच्छा। वो 8 खसखस की 1 रत्ती, 8 रत्ती का 1 मासा, हाँ। 12 मासा का 1 तोला, 5 तोला का 1 छटांग, 16 छटांग का 1 सेर और 40 सेर का 1 मण, ये होता था भाई। अच्छा, अच्छा। अब तो ये फिर 10 बाई 10 मारे हैं ये। और ये 10 सुनार के कह रहे, सुनार रत्ती कह रहे, रत्ती। हाँ, क्या ना? सुनार। रत्ती मासे। रत्ती मासा। मासा। हाँ, वो भी सुन। 8 खसखस की 1 रत्ती और 8 रत्ती का 1 मासा और 12 मासा 1 तोला, 5 तोले 1 छटांग। हाँ। ये न्यू। अच्छा, अच्छा। 5 तोले हो ना, वो तोला 12 मासा हो यार, लेकिन ये 10 ग्राम बना है, ये 12 मासे नहीं होते। अच्छा। ये ग्राम 10 हैं ये, लेकिन मासा में लेवांगे ना, जो दशमलव लगाकर वो करते हैं, 12 इंच में पूरी करते हैं, लेकिन 12 इंच पूरी नहीं होती उसमें। दशमलव में केवल 10 का अंतर पड़ता है। 12 इंच का 1 फुट होता है ना। हाँ जी। फुटां का गज्जां में ल्यावांगे ना जब, हाँ जी। जब हम कलम ते ल्या सकां एक्यूरेट, और इस फोन पर तो वो दशमलव 10 के बाद लगता है, न कि 12 के बाद। और फुट में इंच होती है 12। हाँ। ऐसा है कि नहीं, नहीं बताओ? हाँ, 12 है। और यो 10 का दिखाओगा, हाँ। है ना? हाँ। इसी तरह से तोल है। हाँ। 10 मिलीग्राम का 1 सेंटीग्राम, 10 सेंटीग्राम का डेसीलीटर, 10 डेसी का 1 मिलीग्राम, इस तरह से फिर 1 किलोग्राम, 1000 ग्राम का किलोग्राम, है ना ऐसा? हाँ जी। इसी तरह से ये भी है, न्यू ही। तो दशमलव बिंद की जो प्रणाली है, हाँ। वो 10 की है। एक ला देंगे, दशमलव लगा, एक अंक ला देंगे, वो 10वां हिस्सा, दो ला देंगे, 100वां हिस्सा, तीन ला देंगे, 1000वां हिस्सा, 14 ला देंगे, 10,000वां हिस्सा, ऐसे घटते जाएंगे, नहीं जाएंगे ना घटते। तो जब हम उसकी इंचां के फुट बनावांगे तो हमें 12 से भाग करना पड़ेगा उसको, और फुटां के इंच बनावांगे तो भी 12 से गुणा करना पड़ेगा। हाँ। 10 से गुणा करने से वो चीज़ पूर्ति नहीं होगी उसकी। हाँ। ऐसा है ना? हाँ जी, ना, ऐसे न्यू है। हाँ, लेकिन कैलकुलेटर में दिए वो पॉइंट, हाँ, 10 में वो 10 पर दिखाओगा सुरेश। 10 में। हाँ, ये बाड़ा एक दिन आ रहा था पैमाश कराने, और पर अंदर वारी अंदर रात होगी घणी, वही डिस्कशन हो गई। मैं बोला, "तू कित्ते ले जाइए?" तो यो फिर यो पोता बुला लिया, ये बाड़ा आप दोहरा रहा था। मैं बोला, "रो लिए ये कैलकुलेटर।" उसमें थोड़ा, मैं बोला, "चाहे आंगली टक्को इतना फर्क पाओगा?" मगा। हाँ। वो काट दिया फिर मैं। हाँ। मगा यो प्लाट सै 48 गज, 44 गज और पॉइंट 71। उसमें आया 81.81 आया। हाँ, हाँ, फर्क आवा। तो मास्टर जी, ये पटवारी भी ऐसे ही करते हैं। 79 फुट का तो बना दिया 3 कनाल 1 मरला। हाँ। और 84 फुट का बना दिया 3 कनाल 4 मरले। हाँ जी। 79 और 84 में कितना अंतर है? हाँ। 5 फुट का फर्क हुआ ना। हाँ। 5 फुट में 3 मरले बढ़ गए। बताऊँ पंडित जी, इनका सिस्टम दूसरा है। हाँ। इनका एक कर्म की छूट होती है इनको। हाँ, हाँ। सीम के ऊपर तो 100% हो और बुझ जाए। हाँ जी, हाँ जी। तो उसमें ये एक कर्म जो जमीन है, नहीं, मेरी अपनी ये भी यही राय है। रोहतास पटवारी था, अरे भगवतीपुर का, मन्ने 84 में अपनी क्यों करवाई थी। एक कर्म रह गया, नहीं बोला जी, इसने की एक कर्म इसका आधा तक हो नहीं, वो मेरे काका का नहीं कर दी। वो विवाद भी वो फरदवाड़े पड़ी हो, वो करवा दिया। आधा तू करे कोनी, और सारा मैं अपना का नहीं करवाऊंगा, तो न्यू कह देंगे, "ये तो इन्हें तो बेईमाना करे, खेत पड़वाई जो। तू मुझे इस दे दे जो।" आई देखा जो ना जस्ती हो तो वो। हाँ, हाँ, ऐसा ही होता है। ये अधवाड़ है इस बड़वा, हाँ। उसमें हमारे 22 कर्म है इस पर, बाकी किला उसका है। उसमें 22.5 बने थे, 22.5 की बजाय 22 कर कर उसको 23 उसके कर दिया। मतलब एक वो सप्ताह उसे ताईं दे दिया, ऐसा तो हो जाए। लेकिन हमारा आप करा ना, हमारा आप इसने कोई ना करा। उनका सिस्टम है अलग, उनकी फार्मूले अपनी। वो नुआ दादा करना, मतलब भी कितना ही जमीन, उन तो सापड़े ना वो चीज शांत है भी। मन्नर आपने भी तो करया था ना। हाँ। वो इतनी कनाल 25 गज आवा था। हाँ, हाँ। उन्हें 25 गज का एक मरला बना दिया। 23.25 गज का है जी मरला, वो 25 गज मरला में शुमार कर दिया सी। हाँ। नहीं ना सर भाई। गुरु जी। और मुद्रा की, और रुपये की गणना कैसे थी? हाँ? मुद्रा की गणना कैसे थी? अक भाई जिस तरह एक आने में कितने वही बताऊं सर। अच्छा। पाई। हाँ। वो आने पाई थे, अपन एक आने में तीन पाई। आने आप नहीं, अपन देखे नहीं थे। देखे थे। हाँ। मेरा प्रश्न था जी, देसी नपाई, डंगे हो गए, हाथ हो गए। हाँ। यो के था? हाथ 1.5 फुट का हो गया, औसतन। एक करम 5 फुट का है। 5.5 का। 5.5। 5.5 का एक करम। हाँ। और मिनी, मतलब, मध्यमान जी ने बोला ना, हाँ। वो मध्यमान के हिसाब से 1.5 फुट का हाथ मान्या। कोई किसा बड्डा भी हो जाए, किसा छोटा भी हो जाए। हाँ। 1.5 फुट जो है वो is equal to 1 हाथ। और फिर उड़े के फुट ले रहे हो आप, हाथ तो नापो हो। हाँ, हाथ मापां। जब नाप दो। हाँ, ना, मैं तो फुट भी रखे उन गेल्यां, डंग मार दिया। पाँच माप देते हैं। 5.5, करीब करीब 5.5 पजा है। अच्छा। मैंने मार के देखे, फीता करके देख ली फिर। हाँ। लेकिन मोटा काम हो ना, जल और जेड़ा ना हो, क्योंकि अपनी ज्वार मापणी है। हाँ। चार भाई का मना बसर फीता का। तो काम लगा दिया। और पुरुष? हैं? इतने पुरुष की? हाँ, पुरुष। हाँ। पुरुष के 3.5 फुट की। हाँ, मतलब का, पुरुष, ना, पुरुष की पैमाइश के मैं देखे नहीं जा। फुटां छोड़ो, नापो ऊपर है। या है। नहीं, या पुरुष। या नहीं थी। जोड़े हाथ कर दे, पुरुष हो गया। हाँ, पुरुष। या एक पुरुष हो। अच्छा, अच्छा, अच्छा। या पुरुष हो गया। या पुरुष। इसकी पहली बेटा इससे की थी पैमाइश। अच्छा। यो मामला तो पाछा होया है, हाथ और पुरुष। हाँ। बिटोड़ा धर का, ये चार का हाथ का धर का, नौ का धरूंगी। ये पाड़ तोड़ का बिखड़ा इतना, हाँ। ये माप लिए। तू मेरा करया होड़ा यो, मेरा तो अपना भी करया होड़ा यो। अच्छा, अच्छा। हाँ। बिटोड़े हाथ पे धरे जा रहे थे। हाथ पे। 6 हाथ का, 8 हाथ का। जेवड़ी है ना, आज भी पुरुष पर मपेगी। हाँ। इसका कोई 32 जोड़ हुए, 32 एक बाण में, जिसको एक बाण बोला हूँ। हाँ, उसके 32 है। 32, 32 पुरुष। 32 पुरुष। हाँ, उन्हें जोड़ बोलते हैं फिर। वो न्यू माप कर ना, हाँ। उन्हें और पांग लपेट दिया, हाँ, जोड़ बनाकर बांध दिया, उन्हें फिर धोना ही पड़ेगा ना। हाँ। तो 32 जोड़ होते हैं उसके अंदर। तो पैमाइश जेवड़ी की तो अब भी पैमाइश जेवड़ी तो इससे मापां, आज मापां। उड़े तो लेवा ना कि उड़े तो कोई फीता भी टेकना दुकान दुकान में। हाँ। आड़े तो बाण बांटे हैं जो पुरुष मापां है। अच्छा, अच्छा। मतलब अपनी कर रखी है। इसी प्रकार से जनेऊ जो होता है ना, जो हम पहनते हैं, हाँ, हाँ, जनेऊ। यो भी नहीं है। ये 96 मूठ का होता है। हाँ, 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 हाँ। अच्छा। यह भी नहीं है। ये 96 मूठ का होता है। ये बीच में घणा मोटा होगा तो उसकी मूठ 96 तो ऊपर भी डिग जाएगी, पतला होगा तो नीचे भी रह जाएगी। अंदाजा। मध्यमान 96 हो गया। मध्यमान 96। अच्छा। तू तो बहुत अच्छा गावा है, कुछ सुना, ये कुछ गाने लग गया। आपकी पोस्टिंग वहीं थी? मेरी पोस्टिंग मदीना में ही थी। हाँ। तो वहाँ तकरीबन शाम को एक रघुवीर पंडित जी थे, वो बैंजो बजाते थे। अच्छा। एक ज्ञानी पंडित जी थे, वो भी आवाज़ बड़ी कसूती थी उनकी, जयनारायण नाम था, ज्ञानी कहा करते। हाँ। वो वहाँ जाते, घड़वा बैंजू लेकर के रोज तकरीबन उड़ा जो है ना हमारा। ये छोटी उम्र का? हाँ जी, ये छोटी उम्र का। फिर इसने मेरे को वहाँ गाते देखा, हाँ। पता लग्या भाई वहाँ कोई ऐसा आदमी आ रहा है, चलो प्रोग्राम कर रहे हैं, सुन के आओगे। ये मेरे पास सुनने के लिए आया। ले ले दादा, हटा दिया, ले ले। तो वो मेरे पास सुनने के लिए आया तो उसने पता लग्या। एक दिन वो शाम को फिर मेरे पास, हम ऊपर छत पे बैठे, अच्छा बढ़िया सुहावना मौसम हो रहा। वो बोला, "जी कुछ बताओ, कुछ सुनाओ।" मैंने सबसे पहले इसको बताया कि देख भाई, मेरी बात सुन, मैं दादा लक्ष्मी चंद का फैन हूँ और मेरे गुरुजी पंडित माई चंद जी, वो भी पंडित लक्ष्मी चंद के शिष्य थे। अच्छा, माई चंद के शिष्य हो आप? हाँ जी। क्या है? मैं अपने गुरुजियों के बारे में बताऊं। जरूरी थी इसमें। मैं अपने गुरुजियों के बारे में बात बताऊं। गोहाना के पास में, बड़ी ब्राह्मणान के पास में एक गांव है रबड़िया। हाँ। वहाँ पर मेरी बुआ जी ब्याह रखी है। रबड़िया के अंदर पंडित लक्ष्मी चंद का सांग आया हुआ था और मेरी बुआ जी सांग देखने गई हुई थी। सांग में पंडित माई चंद बबैल वाले, जो पंडित लक्ष्मी चंद के नीचा जनाना खेल्या करते। कौन सा सांग करे थे उधर? माई चंद जनाना खेल्या था। मीराबाई। मीरा। और पंडित माई चंद जी मीराबाई बने हुए थे। एक तो वो सुंदर बहुत थे और जनाना रूप तो उनका ऐसा कमाल का चढ़ा करता, बस पूछो मत। तो मेरी बुआ जी ने जब माई चंद को देखा तो वो कहने लगे, "अगर मेरा लड़का हुआ तो मैं उनका नाम माई चंद रखूंगी।" तब मेरी बुआ जी ने उनका नाम माई चंद रखा और उन्होंने पंडित लक्ष्मी चंद को अपना गुरु धारण किया। और पंडित रामदत्त जी भुर्री वाले, जो पंडित लक्ष्मी चंद के बहनोई थे। जो मास्टर जी आए गुरु जी थे। हाँ, मास्टर जी के गुरु जी थे, मास्टर सतबीर भैंसवालिया। हाँ। उन पंडित रामदत्त जियों के पास से मेरे गुरु जी कुछ ग्रंथ ल्याए थे, उनको उन्होंने पढ़ा और उसको ज्ञान होया। श्रीमद् भागवत गीता, पुराण, रामायण वगैरह ये उन्होंने बहुत पढ़ी और उनको पढ़ करके उनको बहुत ज़्यादा ज्ञान था उनको। और उन्होंने पंडित लक्ष्मी चंद को ही अपना गुरु धारण किया। उनके एक छोटे भाई थे, मेरे गुरु जी पढ़े लिखे थे, उनके छोटे भाई थे पंडित देही चंद, वो थे अनपढ़, लेकिन याददाश्त जबरदस्त। कमाल था जी। देही चंद की? हाँ जी, कमाल था। हाँ, फिर कम देने में आ जाओ। तो मैंने फिर ये मेरे गुरु जी के बारे में परिचय देना जरूरी हाँ, था। जरूरी है। ये रबड़िया गांव से थे और पंडित लक्ष्मी चंद को ही इन्होंने अपना गुरु बनाया, जो मेरे गुरु जी थे। तो हम वहाँ शाम को बैठे ऊपर छत पे, अच्छा बढ़िया मौसम हो रहा, सामण का महीना था। बोला, "गुरु जी, कुछ सुनाओ।" मैंने कहा, "सुनाऊं।" हमारे दादा लक्ष्मी चंद में एक खासियत थी, जहाँ औरतें गीत गाया करती, उनको गीतों को छुप छुप के सुना करते थे। अच्छा, अच्छा। और उनकी तर्जों को अपनी कविता में ढाला करते थे। श्रोता भी बढ़िया थे, श्रोता। हाँ जी। उनकी ये औरतें जो हैं, उसको रेल बोलती हैं, हम उसको तर्ज बोलते हैं। रंग बोल दिया। रंग बोल दिया, तर्ज बोल दिया। हाँ। लुगाई इसको रेल बोलती है। रेल। रेल, तो रेल। पंडित लक्ष्मी चंद लुगाइयां की रेल सुन के, उनका गाना सुन के अपनी कविता में ढाला करते। उस छाज के ऊपर जो गाना हुआ है, वो ही सुनाना पड़ा। वो ही सुनाऊंगा, वही आऊंगा, वही आऊंगा। हाँ। तो पंडित लक्ष्मी चंद उनके गीत को सुन करके उसको कविता में ढाला करते थे। तो और वो कविता कौन सी थी? हाँ। वो कविता कौन सी थी? एक कहावत है हमारे हरियाणा में, हाँ। ओ भाई धारे, धारे। ओ बेटे धारे। हाँ। वो क्या था? वो आज धारे। हाँ, धारे में गजना ना धारे। धारे पंडित लक्ष्मी चंद के पास में सुल्तान, माईचंद, ब्रह्मा, धारे, ये उनके शिष्य थे। ओहो। पद्मावत के सांग में हाँ। जब वो सखियां झूलने के लिए जाती हैं और पद्मावत जब पींग के ऊपर बैठ करके झूलती है, वहाँ पर धारे जो था वो पद्मावत बन के पींग के ऊपर बैठ करके और वो गाना गाया करती। कौन सा? पहले तो मैं ये बताऊं कि हमारी माँ बहनें कौन सा गीत गाया करती। हाँ, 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 वो ठीक है। तो नरेंद्र को यो गाना सुनाया था अपने छाज पे। हाँ जी। वो गाना आन दे, तर्ज वो, तो। वो, हाँ, देखो, तर्ज भी बताना बहुत जरूरी है। पकड़ लेंगे हम, आपको पकड़ लेंगे, वो गाना। बड़ के डाल झूलती, ए री मेरी सासड़ राणी, सात जणी का साथ री। क्या बात है। सामण में हमारी बहनें गाया करती। तबला लिए दादा। तो दादा लक्ष्मी चंद ने क्या बनाया? हाँ। चंदन की मेरी पाटड़ी, ए री मेरी सासड़ राणी, रेशम की घली झूल री। चंदन की मेरी पाटड़ी, ए री मेरी सासड़ राणी, रेशम की घली झूल री। गीत गाऊं री सासड़ झूलण जाऊं, गीत गाऊं री सासड़ झूलण जाऊं मैं, खाक तवाला जा पड़ी, ए री मेरी सासड़ राणी, मुसग्या चमेली का फूल री। चंदन की मेरी पाटड़ी, ए री मेरी सासड़ राणी, रेशम की घली झूल री। पति मिला ना री सासड़ चमन खिल्या ना, पति मिला ना सासड़ चमन खिल्या ना, मैं बणी ए केसी हाटड़ी, ए री मेरी सासड़ राणी, ब्याज मिल्या ना मोल री। चंदन की मेरी पाटड़ी, ए री मेरी सासड़ राणी, रेशम की घली झूल श्री लखमी चंद गावे री सासड़े सांग बणावे, लखमी चंद गावे री सासड़े सांग सुणावे, गाम बतावे अपणा जातड़ी, एरी मेरी सासड़ राणी राया गावण महटू री। चंदन की मेरी पाटड़ी, एरी मेरी सासड़ राणी रेशम की गली झूल री। तीज रंगीली री सासड़ पींग रसीली, तीज रंगीली री सासड़ पींग रसीली मैं मद जोबन की गांठड़ी, एरी मेरी सासड़ राणी ठेस लगे जा खुदी। हाँ, चंदन की मेरी पाटड़ी, एरी मेरी सासड़ राणी, रेशम की गली झूल री। दादा, नादान आदमी के समझ में ना आवे। जा ठेस लागदे खूल। हाँ। मद जोबन की गांठड़ी ठेस लगे जा खूल। पंडित जी, जोड़ा करना पड़ेगा, चाल रही है, भाज नहीं सकते आप। ना जी, नहीं भाज सकते। जोड़ा। इसी प्रकार से हमारी माँ बहनें सामण के महीने में मल्हार गाया करती थी। दादा ने मल्हार क्या गाया और हमारी माँ बहनें क्या गाया करती हैं। कड़वी कचरी ए माँ मेरी कच कचीरी, एरी कोए कड़वे सासड़े के बोल, बहुत दवेला ए माँ मेरी सांस री। बस। दादा ने क्या बनाया? इस पे दादा ने क्या बनाया? लाख टके पा ए माँ मेरी दे जणारी, लाख टके का ए माँ मेरी दे जणारी, तेरी कोए धर्या री पुराणा हो, खड़ी ए मैं भीजण लागी ए माँ मेरी बाग में री। लाख टके का हे माँ मेरी दे जणारी, एरी कोए धर्या री पुराणा हो, खड़ी मैं भीजण लागी हे माँ मेरी बाग में री। घूमे घुमंता हे माँ मेरी घाघरा रे, घूमे घुमंता हे माँ मेरी घाघरा री, एरी जले घूंघट की फटकार, खड़ी ए मैं भीजण बजण लागी हेमा मेरी बाग मेरी, नौ बोलकां की हेमा मेरी नाथ री, नौ बोलकां की हेमा मेरी नाथ री। ए री जळे तोत्यां की तकरार, खड़ी में भीजण लागी हेमा मेरी बाग मेरी। लाख टके का हेमा मेरी बेदना री, हे री कोए धर्या री पुराणा हो, खड़ी में भीजण लागी हेमा मेरी बाग मेरी। संग की सहेली हेमा मेरे साथ की रे, संग की सहेली हेमा मेरे साथ की री। ए री सब करे री सोळा श्रृंगार, खड़ी में भीजण लागी हेमा मेरी बाग मेरी। लाख टके का हेमा मेरी बेदना री, ए री कोए धर्या री पुराणा ओ, खड़ी में भीजण लागी हेमा मेरी बाग मेरी। काली घटा छाई हेमा मेरी उगमणी री, काली घटा छाई हेमा मेरी उगमणी री। ए री इंदर बरसै मूसलधार, खड़ी में भीजण लागी हेमा मेरी बाग मेरी। लाख टके का हेमा मेरी बेदना री, ए री कोए धर्या री पुराणा होय, खड़ी में भीजण लागी हेमा मेरी बाग मेरी। एक छैल गाबरू हेमा म्हारे बाग मेरी, छैल गाबरू हेमा म्हारे बाग मेरी। ए री जळे लख्मीचंद सी होणियार, खड़ी में भीजण लागी हेमा मेरी बाग मेरी। लाख टके का हेमा मेरी बेदना री, ए री कोए धर्या री पुराणा ओए, खड़ी में भीजण लागी हेमा मेरी बाग में। खंडर बताते हैं, दीवारें कभी बुलंद थी। बुलंद थी। दादा, इस वीडियो का एक पीस बन जाएगा, एक बात इसका मैं लेवांगे। हाँ। हमारे उच्च कोटि के गायक हुए हैं मास्टर सतबीर जी। एक एक सीन आपने तीनों ने बताना है, एक एक सीन। आपकी प्रत्येक सामने सामने बात हुई हो, आपने के कही, उनने के कही, किसी भी विषय पर बताइए दादा, आपसे शुरू करो। मास्टर सतबीर की गाने के, मास्टर सतबीर तो हमारे मित्र थे, वो हमारे साथ पढ़ा करते, एक साल छोटा था, एक क्लास पास ही पढ़ा था। हाँ। और हमारे घर बच्चे दो लड़के हैं, दोनों लड़कियां की उसमें बुलाया मैंने, और दो पोते हैं, उनका 10 रिटर्न करा, उनमें बुलाया था। हाँ। आमने सामने क्या बात हुई? आमने सामने तो जब वो बड़ा जिस तरह प्रोग्राम शुरू, बोला, "भाई लंगोटा या यार साहिब, न्यो तो इसकी म्हारी किसे नवाए ना बाटी की हर ना।" कोई सीन, एक सीन। हाँ, एक अच्छा। पर्टिकुलर बात के ऊपर। हाँ, नहीं तो एक बात पहले सब क्या मेरे तो सुना थे बात है, बोला, "भाई एक बात पहले सुना दे।" हाँ। तो आपने किते मिले हों सर्विस के दौरान, कहीं भी रेडियो स्टेशन पर, कहीं भी? हर जगह मिल जाया करते। हाँ। जहाँ हमारी नौकरी थी ना, हाँ। वहाँ भी चले जाया करते और उनके घर भी जा रहे हम घणे भाई। और ये कंपटीशन हुआ जी भी, उस कंपटीशन शुरू होने से पहले भी, हाँ। पहले भी हो रहे थे, तो एक दिन उनका घर सांझ न जा रहे थे, हाँ। जब तक ये कंपटीशन नहीं चले थे। हाँ। एक छोरा और था मेरे साथ में, हाँ। उसका कबूलपुर का, हाँ। वो जो अनिल है उसके चाचा लड़का। हाँ। तो हम वहाँ रात ने फिर प्रोग्राम कर लिया, उन्होंने घड़वे बांजुरो बांध लिए। हाँ।